प्रमुख पामण, नात्र गोत्र, भाई और बंधु, समधी सगासेण, बेटे मारे माता पिता आणि गायक होते हमारे सुंदर हरिभक्त पारायण, जेन मारो अभिनंदन करते हो। ई बापुरो लक्ष्मण वासु रामसिंग, लक्ष्मण रामसिंग जाधव ये बापुरो आज तेरावेरी निमित्तेती जमे प्रमुख पामण सज्जनो, विशेष मोठो चिरंजीव रोहिदास काई, रोहिदास, देवीदास आणि सुरस, शिवदास। देखो, देवेर मूर्ती छ। आज ब्रह्म विष्णु महेश। विशेष हमारी पाच भेने सज्जनो। विशेष हमारो प्रभाती 11रो, आ 11 तो 12रो एक कीर्तन कार्यक्रम वेगो सज्जन हो। बुलढाणार महाराज येते, काय नाम म्हणू? विठ्ठल महाराज। विठ्ठल महाराज, खूप काही सुंदर म्हणून कार्यक्रम वेगो। आज मारे बेठे हुए मंडळी खूप काही आए हुए जागे जागे, विशेष हमारे हरिभक्त पारायण सकाराम महाराज, हमारे भानदास महाराज, तुपेवाडी भरकई, हमारे नंगारा वादक पंडित महाराज, सज्जन। विशेष हमारे ओर आए हुए पंडित महाराज टेलर, धामणगाव, ओरे बादे हमारे बद्री महाराज चौहान, ओरे बादे हमारे प्रेम महाराज, ओरे बादे हमारे ये महाराज, हमारे पदम महाराज, पदम महाराज, भानुदास महाराज। ओरे बादे हमारे ये रे, भारंगी रे। अंकुश महाराज। अंकुश महाराज। अंकुश महाराज, खूप काही धन्यवाद महाराज। विशेष हमारे बेठे हुए हमारे हरिभक्त पारायण सेवा महाराज, हमारे काका। देखो, ये मन दखागे ते थोडा आधार मळगो महाराज, नहीं तो खूप काही बात जरा घोषिकाबाजी समजो। आपणे सारखे काही विषय छ, परंतु देखो, तमारे कार्यक्रम हेगे सज्जनो आछे, एक पत्रवाळी वेळ आई छ मन, आणि वो पत्रवाळी वठाताणी म बाहेर फेकी आलो छु, कहा, ईज मन पुण्य मळ। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। चैतन्य बापू की जय। ज्ञानेश्वर महाराज की जय। तुकाराम महाराज की जय। सब संतन की जय। ओ, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल। देखो सज्जनो, जय सेवालाल बोलो, जय बाबालाल। सेवालाल महाराज। वा रे वा। एक समाजरो, बंजारा समाजरो कुळ देवता। देवता है वो। सज्जनो, हा। ऊ काई कच? भायारो नाम भारी मिठो रे, काळावती धाटो, काळावती। धाटो। देखो सज्जनो, काळ काळ काई पकड मेले छो। अरे भायारो जर नाम लिदे तो काळ दूर धास अंकुश महाराज। काळ काई शेष। अरे हमारे सखाराम महाराज किती, तुका म्हणे जग खाये काळ, आम्ही देई माथा पाय। माथा पाय। काळ काई शाच सज्जन। काळ काईच जे परख करेन चाहे। काळ केन कच, परंतु जे सृष्टी निर्माण करमेलो, जो मायान निर्माण करमेलो, जो आपणे निर्माण करमेलो, वो कृष्ण भगवान अन वोन काळ खारोच। अरे वा, वा, वा। हं? वो काळ खारोच। अरे सेदन मायान जे उत्पत्ति करेवाळो, ई भगवंत कृष्ण भगवान, वोन काळ खारोच काई सज्जनो, काळ तो हाते माहिनोच, अन काळे तो ऊ पैदा करमेलोच, अन काळ काई खारोच। परंतु मन ज्यादा येतो लगाई ले कोनी सज्जनो, हा। बापूरो जो कार्य छे, 15 मिनिट बाकी छे 12, 12 बादे मेळ बदल्याळोच। करताणी आपणे बेठे मारे भाविक भक्त, हमारे मास्तर पांडेवाडीरे, देखो सज्जनो, समाजेम एकच छे। अतरा भले दाणा फेंक देरो अन कुकड़ी लड़ाय। शाबास। हम वो तथेर मनख्या छे सज्जन। वाह, वाह। तमारे दाणा छे। वाह। मारो दादा केते तो, बिल्कुल। करताणी, अरे बेटा तू कूं फसो? लाई फसी तितर फसो। वाह, वाह। भटेवडा तू का फसो? वाह। तो संगतेरे कारण, संगतेरे। देखो सज्जनो, कार्यक्रम काई आम्ही नी छेचा, हमार कन भव्य कार्यक्रम चालू होत भगवंतेरे। परंतु येनूर हमेन एक निरूप आवगो करताणी हमार लग तमार समोर एक दास थाणी हमेन सेवा ही हम सादर करेचा। धन्यवाद। करताणी। पुकार दे। पुकार दे। भारंबा तांडा। अंकुश महाराज। भजनी मंडळ, येनू भारंबा तांडा भजनी मंडळ, अंकुश भाऊ, येनू सावती 21 रुपया भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात सज्जनो। हा। काई समेळी झपट मारगी। खांडे माटी वडालगी काई। काई समेळी झपट मारगी। ये भजन सांभळन हमारे धनराज भैया, येनू सावती 11 रुपया भेट, धन्यवाद सज्जनो। करताणी काई समेळी झपट मारगी रे, खांडे माईती उठा लेगी, खांडे माईती उठा। आपणे खांडे बेसा बापू आलाद उठा लेगी सज्जनो। करताणी, करताणी काई कच, धरती फाटे मेघ मिले, कपड़ा फाटे डोर, तन फाटे से औषधि, मन फाटे नहीं ठोर। वाह, वाह, वाह। मारे तीनू चिरंजीव केणूच, जो मातारो मन छ, ई मात्र ठोर हे मेलोच। हमार हात जोडून नम्र विनंती छ, जना लग माता छ, जना लग ओर सेवा करो, ईज काशी, ईज। काशी। काई समेळी झपट मारगी। काई समेळी झपट मारगी। पेटे मा वगाई पच धरती प लाई झाड झोळी हालाई रे। तम हमीन झाड झोळी हाला थाळी याडी मोठ किदी। सज्जनो, पच कुडी हेगी मोठ, कुडी हेर बादम मोत घाल मेले ध्यान। सेन आळे माईले, देखो सज्जनो, एक आळा छ, इचो बेठे जको आळा छ, मात्र ये पर मोत ध्यान घाल मेले सज्जनो, प्रेमदास महाराज। ई मोतेरो पक्को ध्यान छ। कहा, ई मार आळेम छ, देण थोडी थोडी देरी छ, आणि करा खेची है, येरो अंत छ सज्जनो। करताणी, अचल आत्मा है प्रतिकूल, अचल आत्मा है प्रतिकूल, ऐसा ज्ञान है सब साधन का मूल, सब साधन का। देखो सज्जन, अचल आत्मा प्रतिकूल, प्रत्येक आत्मा छ। ऐसा साधन है सब साधन का मूल, सब साधन का। आत्मा, आत्मा काई केरे छो? आत्मा काई पतो लगावो तमे? अरे आत्मा एक अग्नि छ, अग्नि रो एक भेबरो छ। आत्मा भेबरेन तम पकड़ सकोनी सज्जनो, ओसो एक आत्मा जोसो एक आत्मा। काई संभळी छ पद मार्गे। काई संभळी छ पद मार्गे। आग पुण्यतिथी किंवा वर्षेचो घर आहे। नहीं तो तेरावी बाद भूल पड़गी रे। तेरावी बाद भूल पड़गा अंकुश महाराज। कोई देखेनी, पण जे सुपुत्र हेणो मात्र खरे, मात्र खूब भाग्यवान, ओच पुण्यतिथी का, ओच पुण्यतिथी। काई पोपट वळचालो, पिंजरो रे मोठालो ठालो काई। काई पोपट वळचालो। काई पोपट वडचालो रे, पिंजरो रे गो ठालो ठालो। जनालक सज्जनो, जनालक बापूरो टाइम छ। हा। जेचे खावे मीठ, तेचे करावे नीठ। आपण बापूरो खामेले छा। करताणी म शेरे वरडा वठाय नकामो छे सज्जनो। ए घरे माईरो पोपट चलेगो सज्जनो, पिंजरो खाली रेगो, पिंजरो। आत्मा रामेरो छ घर कुडी लेन फारू कर धन जारे बराबर। आत्मा आणि कुडी ये पूर्वी जोडी, पूर्वी। देवीदास लक्ष्मण जाधव, ये भाऊ सावती सुद्धा 21 रुपया भेट, धन्यवाद। दामू बालू राठोड, 11 रुपया भेट, धन्यवाद सज्जनो। करताणी आत्मान कुडी छोडीनी आणि कुडीन आत्मा छोडीनी सज्जनो। ही पूर्वी जोडी, पूर्वी। ए दसवे दाडे रोज घाल पंची माई आता मोर मोर हे तो। दोई आत्मा आणि कुडी ताटातुटी हेगी सज्जनो। दोई हेगी ताटातुटी, रो बीर बेटा भाई लोक आये घाई घाई। से घाई घाई आताणी उठायेर प्रयत्न कर दिने सज्जनो, करताणी देह, देह आत्मा की संगत तुटी। उड़दा आसमान, वायो। देह बिचारा पड़े रया, नहीं नाते गोते का खाल, नहीं नाते गोते का। काय को बाट भरतालो। ये विषय मात समाप्त करू सज्जनो, बोलेवाळ तमार तमार प्रीती तम सुसा सको छो। पुंडलिका व्रत विठ्ठल श्री ज्ञान।